वर्षन वस मज गई अमिस खूबसूरत क्रॉस फुक्र आज तमत 8 रेत कंप्लीट यमिस जन वन 1 रेत पेंडिंग प्रसनस तानियत यो जन वनकस सनिस रफीक डेरी फार्मस पे सेल खुद अवेलेबल। तो नाजरीन अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह, उम्मीद से सारी यार दोस्त आसन ठीक, अल्लाह ताला थेवनो तो ठीक तो इंशाल्लाह। आज डेट 13 दिसंबर 2015 यह वनकस खूबसूरत क्रॉस फुक्र वनकस सनिस रफीक डेरी फार्मस पे सेल खुद अवेलेबल यमिस जन आज तमत 8 रेत गई कंप्लीट तो 1 रेत पेंडिंग प्रसनस तान। तो वो कत शरीफ तो कत खूबसूरत फुक्रियान अगर का जमींदार बोय या खासकर फार्म वोल बोय हेनस हेकन किस तलाशस मज सह कर कॉन्टैक्ट सोन नंबर डिस्क्रिप्शन मज दिस फुक्र कमत इंशाल्लाह जेन्युइन एक्सचेंज ऑफर कह तो यार दोस्तन खास खास सन गुजारिश